हेलो गाइस, तव्हां सभिनी जो भलीकार आहे सिंधी रंधिणे में। अॼु मां तव्हां सां मटर पनीर जी रेसिपी शेयर कंदसि, जंहिंमें मां 200 ग्राम पनीर ईअं क्यूब में कटिंग कयो आहे, 2 लार्ज ऑनियन चॉप, 2 लार्ज टमेटो चॉप, 2 जिंजर गार्लिक पेस्ट चॉप, 2 and 3 green chili chop, 1 कप मटर मां पानी में भिजाया आहिनि। उनखां पोइ जेको मसाला यूज़ थींदा उहे आहिनि 1 टीस्पून टर्मरिक पाउडर, 1 टीस्पून क्रश चिली, 1 टीस्पून कोरिएंडर पाउडर, सॉल्ट एज पर टेस्ट, 2-3 टेबल स्पून योगर्ट दही, 1 टीस्पून गरम मसाला। हाणे मां हिकु कढ़ाई खई आहे ऐं उनमें मां ऑयल विझंदसि। उनखां पोइ असां हिन में बसर विझंदासीं। उनखां पोइ मां ॿी कढ़ाई खई आहे, उनमें मां पनीर फ्राई कंदसि। ये असांजो पनीर फ्राई थिए पियो। उनखां पोइ मां हिनखे लाइट गोल्डन फ्राई कंदसि। हीउ हल्को लाइट थी वियो आहे ऐं इहो असांखे पनीर मीडियम फ्लेम ते फ्राई करिणो आहे। हाणे मुंहिंजो हीउ पनीर गोल्डन कलर में फ्राई थी वियो आहे ऐं उनखां पोइ जेको ॿी कढ़ाई में मां ओनियन फ्राई लाइ विधो हुयो, उहो बि असांजो काफ़ी गोल्डन ब्राउन थी वियो आहे। अञा मां इनखे थोड़ी देर अञा फ्राई कंदसि। उनखां पोइ तव्हांखे हीउ ओनियन मीडियम फ्लेम ते फ्राई करिणो आहे। उनखां पोइ जेको मसाला मां साइड में रखाया उहो सभु मिक्स कंदसि। हाणे मां हिनमें जिंजर गार्लिक जो पेस्ट मिक्स कंदसि। हाणे मां हिनमें चॉप टमेटो मिक्स कंदसि। उनखां पोइ मां फ्लेम लो करे छॾंदसि त असांजा टमाटर ॻरी वञनि, मिक्स थी वञनि। टमाटर मिक्स करण खां पोइ मां हिनखे 5 खां 10 मिंट ढक ॾेई लो फ्लेम ते रखी छॾंदसि, जेको असांजा टमाटर बिल्कुलु ॻरी वञनि। हाणे असांजा टमाटर काफ़ी ॻरी चुका आहिनि। उनखां पोइ मां हिनमें मटर मिक्स कंदसि। हाणे मां मटरनि खे 5 खां 10 मिंट छॾंदसि ऐं ढक ॾेई असांखे हाणे मुंहिंजा कोई मटर रेडी थी विया आहिनि। हाणे मां हिनमें जेको दही साइड में रखियो उहो मिक्स कंदसि। हाणे मां इनखे वरी 5 मिंट ढक ॾेई साइड रखंदसि। हाणे मुंहिंजा मटर काफ़ी पचिजी विया आहिनि। उनखां पोइ हाणे मां हिन में पनीर मिक्स कंदसि।
हाणे तव्हांखे मिक्स करिणो आहे। मिक्स करण खां पोइ हाणे हिन में मां 1 to 2 कप हॉट वाटर मिक्स कंदसि। जंहिंमें असांजी थोड़ी ग्रेवी तयार थी वञे ऐं असांजा मटर थोड़ा कच्चा हूंदा त उहे पचजी वेंदा ऐं पनीर बि असांजो थोड़ो सॉफ्ट थी वेंदो। ऐं हाणे मां हिनखे 5 खां 10 मिनट ढक ॾींदसि। ही असांजो मटर पनीर जी कढ़ी थोड़ी रेडी थी वई आहे। तंहिंमें मां गरम मसालो ऐं साओ मिर्च मिक्स करे छॾिया आहिनि। इहा मुंहिंजी मटर पनीर जी रेसिपी तयार थी वई आहे ऐं इहा कढ़ी तव्हां फुल्के सां गॾु नान सां गॾु खाई सघो था। उमेद आहे कि तव्हांखे मुंहिंजी रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी ऐं इहो तव्हां रेसिपी पंहिंजे घर में ज़रूरु ट्राई कजो ऐं पोइ तव्हां मुंहिंजे चैनल ते फीडबैक ॾिजो ऐं तव्हां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, लाइक ऐं शेयर करणु न विसरंदा।